भतर काटू के पत्तो लौका के सब्जी बनातो तो कटहर के खियाव तो जब ये कटहर के बनातो तो नेनुआ खियाव तो खियाव तो मुंह जाए तो लागम तारे पर कहां रे अपन घर जो हमारा से पहले बैला लोगन तो नहीं चल जाता दूध पिए पाथा हो गई भाई सब पी पी के अरे कबले इशारा करबू छत के ऊपर से आके पहिना प्यार जब करे के बात के हरे कैसे होला के जातो होला सोमबा मारू से सही लड़के जा जला गलती हो गल दीदी तोर माई के दीदी चलो तोर माई के गलती हो गल भौजी छिनार हम भौजी हई भौजी भाई मार दे दीदी कहता नहीं तब मार तारू भौजी कहता है मेहरारू कहा ना मेहरारू हई अच्छा मेहरारू गलती हो गई मेहरारू ओ बमला बमर ना है हाय का कपड़ा धो के लिया होता है नदी से सुखवा के हमरो के धो दो जाइब किरिच मारा परेश मारा बताओ गांव में बांट धो दो हमरो तो खोल के देबू तब ना ला हो ए जा ना हो के जा खोलम कई जा के देब के जा लेबो साफ खत्म हो का उड़ाई ना हई अबे तो हम अबे भरल पूरा बात वो खत्म ना हां पागल सन की लागत अलू ना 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 ले पूरा नौखिन ए घटिया छिनारी सुतले में का दरस नो बरो त एकाले छील देल रही ते के हाल में के कर पतो हो आपन हई सास पतो कुल बाड़ू अब ले ला लेबू समतिया मर मर रानी समतिया कोले बा समतिया कैसे कोले हवे कैसे कोल हवा छिनारो ता नहीं के बोला तो का समझता रू ना देम बोलाई छे थारू दादा के बोलाई बोला तोर माई के बोला डर लग बोला दे में देखत कितना ताकत बा अरे ना दे ले आवत है कुछ नहीं मिल गल बा अरे कुछ नहीं की पहले तो नाच के दिखा दो नाच के दिखाओ तो हम ले ले हां मछली पकड़ ले बिया हम कपड़े धो ले बनी यही तरह क के तब का करी हम कपड़ा लेके आए छिना आयो तो हम गली में आ जियो छिना के सुना ले बाकी जे कर मेहरारू हो खबू हां ओ सार चैन से कब्बू ना सुता तो अबे हम गली में आ जब तो मारो कहना गली में एकर घर बा पीछे पीछे चल के देख ली आखिर रोज हमरा यही गली से आवे जाए के ना देखब तो कैसे काम चली रोज भेटी तो ऐसा ही कुछ ना लेकिन ई चैन से रहे दी पता ना कहां खोजी करा के ऊ कोल से रहना सकती सोचे के कोई कहां गोई हाय हो माई पूरा मजा आइल बा दम कूद के खेले बानी कहां गरे लहू हेते गुरो गेंदा ओकर प हे से चाहत रही हो उरु के कांड क गया गेलू ना कांड नहीं की करे हां ना आज के खेले गो रही खेले गई रहलू कि कोई का लोला पूछे गई रहलू मोरा बानी हो यार पोल बा मोर बनी ओ को पेट में लद दी काल दे बानी का जरूरत बई कुन कैला के तुम का हम परेशान बानी कोई से झगड़ा लड़ाई मत करा आ तू बारे तो क के आ गइलू बानी परेशान मन करे लीली जान तोहार खाना पीना रोक दी तोरा ऐसो मारा के माथा के दारा के चूल्ही है में झोक दी लेकिन खाना में ना कर तू चल खाना खाई न तो चल है ना चल खा लो एकदम हमके परेशानी को के रख न दे दिया ताव माथा खराब हो गइल ओ छे थारू रे का कहना ही राम लेना कपड़ा पैसा रा देना है खोला जाओ चाची ए बाबूजी प्रणाम प्रणाम अरे नहात रहलू का अरे नहात ना रही खाना खियावत रही कहनी है कि जल्दी कपड़ा ला आ पैसा दो हम चली इतना हाफत कहे बड़ा अरे का कहीं तारा गांव में आवे जोग बा
का हो गइल हमारा गांव में? देखा एगो सन का कुकुर पिला बाना सा चाहत लेता ना सा का बताई से लगबा त कुकुर चहटिए ना लिया। अरे ना लागत रहनी है ओकरा से ना लागत रहनी ना बिना कुकुर के कुछ कइले उ काटी हैं। देखा तोरा ब्लाउज में तनकी दागी लाग गेल बा का हम ना लेहिब काहे कैसे लाग छोड़ा देले बानी छोड़ा दे लागा रहला छोड़ा देले बानी ठीक बता ए तारा मर्द के शेरवानी है धरा हाइला 750 रुपया लेके आई है मार 20-25 गो साड़ी दे देलू जा ठीक है हो जा और ही दे जा कने की बड़की माई के मुअनी में के कुछ पैसा बाकी रह गई रहे। अच्छा उ छोड़ हई शेरवानिया के का हुलिया बनौले बड़ा ए भैया हैं। अब देख गदहा पलाद के लिए आवे के बा गदहा पलाद के ले जाए के बा पैसा अब हम कम देब सुन ल अत पैसा कम दे का बढ़िया गली रे का हो गई तू बाहर का है मार दे हम अपन कपड़ा लेबे नहीं हम कपड़ा इजे नहीं चल हम लेके आवत हमार ना पीछे गोरा हले के भूकंप फैकाई हम कैसे खोले नोच के बरकबार में हो जाई तुरंत। आखिर क्या हो गइल से एकरा के देख ओ करतला तोरा घर के हई यारो आई इतनी ही है बहेतुआ हई मान के चल के बहेतुए ही है। अरे छोड़ मत दे नहीं नहीं जे गांव में दुकानिया ते बेटा आ गइली है। अच्छा ये कुकुर के बात कर हां ते कुकुर ना राक्षा छियो मुआ दे मुआ रानी मुआ सोचे मुआ भाभी है जिंदगी भर लगा मुआ दे जियौले बाडू नहीं नहीं भी नहीं बुढ़ा मराइल बनी रे छिनिक छिनिक पोता छिनिक। अरे माला वाला सब लेके चल तो हो चल घर में तू उजियौले बाडू ई के हो तार घर के ना धोबी ह धोबी कपड़ा अरे माई के धोबिया धोब दे भतार खेस भरैले बाड़ू बुरा मत मनियो बता खला खोलरा लेके चल जा खोलरा टूट गए। हां अपन तू लेके जा देखियो नहीं आ रे माई लाओ गई हम जाते पर घर ए चाची भौजी पैसा लिया पैसा नहीं पैसा ले आओ पैसा लेबो दे कपड़ा हमारा शादी हो रही हमार को पैसा हम ना मिली हम बियाह करब बियाह करबो न तू पैसा ना दे बुझा हमर मई जतले बुझा हम बियाह करब को के कारण बियाह कर हम तारे से कले हमरा बियाह हो न तू हम तो नहीं तू करब बियाह पता नहीं के कर गइल बा आज के बाद कपड़ा हमन मत धोइयो अरे ले आइयो पहले जा तू पैसा के बदला अगर ना बियाह करनी तो कई तारा से चाहे ओकरा से नहीं कलवा के कबार दे जन तो नहीं खा तो दा पैसा ले लो पैसा ठेंगवा ले ले ना तो बियाह करबे करब के देख ल मुंहवा बियाह कर तार से हो मार भूख लग जी ए छिरो अभी जानत है कुछ कैसा धोबी शराब बा के ऐसा ही आवत रह जात रह भले कुटात रह बाकी बियाह करे के मेहना मारत रह